ना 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 दूल्हा मंडप में ना जाई। काहे न जाई? काहे से कि जौन तय भइल रहे तौन अबहिले ना मिलल। कि हर लड़की का विदाई का गाड़ी आगे आगे जाई और पीछे पीछे दहेज का गाड़ी जाई। वहाँ बेटी के विदाई करे के बाद ऐसे झूठ बोले से थोड़ी ना ब्याह हो। अरे चिल्ला मत, धीरे बोला। अयोध्या नागर के सीन हो रावा जनक जी नागर अइले हो सेनुरा से मंगिया भरल और माई बाप रोवेले हो। जबले दहेज के एक एक पैसा और सामान ना मिल जाई हम दुल्हन के विदाई ना कराई। चलो का चाहता नहीं रुआ कि हमरे भाई की मौत का दाग राहुल का पारे पर लग जाओ। अरे पतो तो खुदे लक्ष्मी हो खेली। अरे एकरा से बड़ा लक्ष्मी का हो खेला जी? भिख मंगा बाप क्या दरिद्र बेटी। तोहरा औकात ना रहे ये घर के नौकरानी बनेगी, फिर भी विदा करके लिए नहीं जाए। अरे इतना बढ़िया घरे ब्याह करौले बाड़ी, कैसे न बढ़िया रही? चुपचाप पे कागज पे साइन करो और निकलो हमरा घर से। झूठ बोल बोल के सासू जी के उपाय रात भइल बा अचके में बेजोड़ घात भइल बा उनका हाथ दोनों गिरल बाटे धाय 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 सासू के बोझ गइल बाटे दिल कर आय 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 आय। पुरुष प्रधान समाज में प्रताड़ित होके का श्राप खाली औरत के मिलल बा और इस श्राप तबले ना कटी जबले कोनो क्रांति ना होई। एमे रुपया सोना भर के ले जाई आ नहीं ता तोरे में राख भर के ले जाई। जय हो क्रांतिकारी बहू का, जय हो क्रांतिकारी बहू का। हम तोरा के घर वाली कर पानी। जय हो सबसे भारी बहू की दुख दे लूटारी जनहितकारी बहू की। रउआ के हई क्रांतिकारी बहू हमरा हाथे से पाप होके से बचा लेनी। हम जातनी अपना सास ससुर के लगे। दुष्टन के मरिहा पारा पहाड़ी जय हो क्रांतिकारी बहू की। क्रांतिकारी बहू के हो। अरे हमरो के का पता भारी? 33 करोड़ देवी देवता लोग दुनिया में बा। वही में से होई क्यों? सुनी हमार तोहन लोग के दुख ना अब दूर होके के समय आ गइल। गाँव में एगो क्रांतिकारी बहू देवी गाँव के लोग आपन परेशानी एगो चिट्ठी में लिख के आ वही बक्सा में डाल देवेला। हे क्रांतिकारी बहु देवी, हमने के शराबी और जुआरी पति के ना सबक सिखाते ही हमने के आजीवन राउर पूजा करब। देव क्रांतिकारी बहू के पूजा पाठ कैल कर त तोहरो सब दुख क्रांतिकारी बहू दूर कर दिया है। साइन कर तू। देखा हमरे पति कैसे जबरी साइन करा। तलाक देव चाहे ना देव, हम अपना बेटा के बियाह सोनी से करे जा रहल बानी। अब क्रांतिकारी बहू ना हमरे के बने के पड़ी। अभी 100 रुपया में क्रांतिकारी बहू के पैसे खाते सारा दुख दूर हो जाए। अब ना तू बाहर मत निकली है, कहे से कि तू कागज पर मर गई बड़ू। अरे सारा संसार का दुख तकलीफ सुने वाली तू अपन दुख तकलीफ उनकरा से ना कहबी। अरे तोर सारा तकलीफ क्रांतिकारी बहू के पता चले के चाहिए।